सरकार लटके ज्यूं मीटर लटके रियो। हरम आवणी जोईजे अठे सरकार ने, अठाला नेतों ने, क्योंकि वोट दोजे जरे धाई धाई परा आवे ने थंबा पर जरे रोवा फट देन आवे, पण जरे वो परवा ने जरे कदिये नी आवे, क्योंकि हरम आवणी जोईजे अठे। ए भारे हको आप मीटर लटके ईमे टीमो, डीपी है के कोई सफाई नी है, कोई अठे वेन आगती पागती वेन जाए, शॉट आवे है के, कोई अठे मरे है के, पण वणोरा डोरा खुलता नी है। एक नी ने तीन नी ने चार चार ने पांच पांच पोल अठे है वो का, पण वणोरो खुलती नी है। नमस्कार दोस्तों, आप भारे रिया मारवाड़ी आवाज न्यूज चैनल, मूं थों हाथी सवाराम परिया। आज आपे आयो हीरे जिलो, तहसील पिंडवाड़ा, ग्राम पंचायत मानवाड़ा खालसा ने वणीस माय है वारकी खेड़ा, जो आपने बता रहे हैं को खंबो वोको हुओ है। बिल वाला टाइम माथे बिल लेवा आवे, पण वणोरा नजर अने थंबा माथे नी जाते, क्योंकि वणोरा तो मीटर माथे फट देन जाए। कड़िया बिल नी भरी हुए, तो वणने तार कापो वे सीधो तार मारे परी जाए, नजर पड़े ने थंबा माथे जाते नी। कई वेरा आप हादसा भारिया वे के थंबो परे ने कई जणों री मौत परी वे, पण वटा सरकार हाथ ऊंचा पा करे। एनी हरम आवणी जोईजे वटे सरकार ने, ने हरम आवणी जोईजे अठे प्रशासन जो विद्युत विभाग रो है, जो वो पोल अतरो हरोणो परो आपने बता रहे हकूं के जंजर बु एकदम हराइन ने करकणे भी परे है के वरसाद रो टाइम है, करकणे भी परी मोटो हादसो वे हके, पण अटाला प्रशासन ने ये तक हरम आते री नी है। आपने कैमरामैन ने कहूँ एक बार मैं हेके आवे ना ऊपर बतारो के अटे का है, एकदम फाटो परो पोल, पण ये तक कोई हरम आते नी। पागती घोर है, माथे लेट है, कोई सोरो वगैरह वे फरे ऊसो, पण वणन ए पोल घालवा वाळो ने हरम नी आई के नीसो घोर है ने माथे लेट पर से वो दो वायर दी रहे, काले उठन आप भारे को। आ गलती सबती मोटी है। भारे हको आप पूरो, एनी एरा एरा पोल अटे बे तीन ही जंजर बोरा ही। अटे कई वेरा मन अटे फोन ने आयो के मैं अवगत करावियो, पण ये तक पोल नी घाले री है, तो पोल नी घालवा रो दक का है, वो तो वही ओपे पूछे ही हो। क्योंकि ओपरा हाथी अटे घणा ही भाई साहब जुड़ियो रा, तो वणो ती बात करे ही हो, क्योंकि कई वेरा वणो शिकायत कीधी है, ने वणो रे शिकायत पहुंची है परी, पण वणो रे ओक नी उंगरती, क्योंकि डोरा खोलन भारता नी के जनती। हाँ, डोरा खोलन भारे तो देखा के थंबो वोको है के कुबो है के सीधो, ने हरोणो है के केरो। भाई साहब हाथी बात करूँ, अपरा हाथी बापू ही, अणो ती पहला बात करूँ। बापू, का नाम है? मारू सोकराराम। सोकराराम। ओ थोरे हमें थंबो वोको हुओ, ठीक है? हाँ सर। ओ कुबो परवा ने, यानी हरोणो भाई थी। काले उठेन परो परे कोई हादसो वे, ठीक है? ओपरा घर में पर खूटे, तो कन्ने माथे आवी? आपणे माथे आवी। ओपरा माथे कीकर आवी? सरकार रे माथे आवी। परी तो आप मरे ही हो के। आप तो मरे ही हो। पण सरकार का करे? आप वोट दे रिया हो। तो बस सरकार तो देखतू नी रे, ओ सपा खोंकू हुआ तो नी भाळतू। तो वो बिल लेवा आवे न? हाँ। बिल तो दोनों मीटर देवा आवे। रोज दारो आवे, बिल लेवा आवे न, वो तो भाई वो धापियो रो है वो तो सपा। हाँ। इने थंबा नी घाले, एक तो काले उठन कोई हादसो वे। सही है। तो थे तो पछे वेटा कई के अड़ा रे गलती, मनो शिकायत नी की। बिल्कुल। थे की तो भाई। वो वेन नी बाड़ बार बार के रिया, पण कोई करे नी रिया। बार बार के रिया करे। हाँ। ये नी, पण ओ जो हादसो हमें खुद माथा माथे है, क्योंकि इमो बरसात रो टाइम है, हाँ। एकदम हरोणो है। हरोणो। यो गाड़ी में हल्को ही बरसात ने हवा हाली के थंबो परी, ना हादसो वे है के। वे, वे। पण वो खुलती नी है। तो आप का कहियो, आप री? मारे हिसाब है के नवो घालवो साजे। नवो तो घालवो है। वो बाळो पण कदी घाली हादसो हुआ पण सरकार वालो पेला घाले तो सही है यो। यो। हाँ। वो वायर ही पूरो फॉल्ट है, कोई भी आवे शॉर्ट भी है क्या? हाँ, वायर फॉल्ट है। पूरा। हाँ। हाँ, ए कह रिया ही के वायर फॉल्ट है ना, भारे को सत्र माथे वायर जा रियो है, ने खंबो वोको है, एक नी ने बे ही, बेवो घरो माथे ही, पण अये तक सरकार प्रशासन रो खुले री नी। अपणे हाथी वरे भाई साहब है, जको वणा ती बात करियो, क्योंकि खुद वटे शिकायत देन आयो रहा है, जको वणा ती पे बात करे। ये भाई साहब, का नाम है आपरो? भीमाराम ग्रासी। भीमाराम ग्रासी। ये नी, ओ पोल कदू को है ये? और लगभग है, मतलब, 10-15 साल भी है। 10-15 साल थी हरोणो रो है। हाँ? हाँ। यानी हमें सपा हरोणो। हमें सपा हरोणो। पर ये एक वो बंदा देखो, वो बे तीन बार उन्होंने बताया था कि वो मीटर नीचे पड़ी है, अजे तक लगाई नहीं है। मीटर नीचे पड़ी है। हाँ, वो बंदा। हाँ। और एक बे पोल अपने रपट है क्या? ये अपने दुकान रे पागती। एकदम जर्जर हुआ। अगर वो, मतलब, 33 अपने केवी वाला अपने का के 23 केवी ले, हाँ। हाँ, थ्री फेज वाली लाइन आवे। हाँ। वहाँ मतलब, हाँ, हैवी लाइन। अगर रोड रे माथे से वो अगर हरियो रो है, अगर वो भागन पड़ियो, तो दो तीन जणा जान तरस जाई पी। यानी वे तो हेठा वे जतरो जावे। हाँ, वे जाई पी, मतलब लगभग। तो सरकार का है कि बस बाद में आवे ने देखी कि भाई का जर्जर हुआ है कि हमें मुआ पसी कन रोवा, हाँ, रोवा आई कि भाई का ये रो नी गणो तो वो हुई। तो बेटा यो कि वणों रा डोरा पहला खोलवा जोईजे। हाँ, तो मतलब आपरे माध्यम थी मैं केवा चाह रियो कि मतलब सरकार तक, मतलब है जो जितना भी पोल है कि वे रिपेयरिंग करे ने लगा रही है। बाबू, आप का कहो? ठीक है, मीटर नीसो लटके, ए पोल परवा वारा है। काले उठे से सटा वेन पर नी रहो। बस अब है भाई। हाँ। उठे लाइट री बात की देन। हाँ। वो लाइट है, वो लगा के एक एम घुमाड़ लगा तो 11 में गए होंगे। ये बात तो हाची है, मैं मानूं। जो आपने बता रहे को ना, आप एक बार फिर आवो। वो करनो है भाई साहब, वो रोड लाइट रो मीटर है। हाँ। हाँ, मीटर काढणो है। हैं? पाणी रो। ओ मीटर लटके री है कि सरकार लटके री है? मीटर नी, सरकार लटके री है, आप बता रहे हो। ओ माई। आ सरकार लटके री है, सरकार एड़ा हालत हुए के लटके री है, ने अटाला जो कर्मचारी है, वे ध्यान नी दे री है। लाइनमैन है, लाइनमैन आवे, मीटर अटा कोई भारतो नी, होतरो अटा वे बाइक खोसी और लेंगे, ने खोसी और आवे। खाली मनकों ने देखे के ना अटे वेन खोतो खरो। सही है, सही है। खाली अटे वेन ओस देखे के खोतो खरो। भाई साहब, का नाम है थोरो? मारो नाम होलाराम। होलाराम जी, होलाराम जी, वो थोड़ा अटे वो थंबा वोका हुआ है, हराई रिया ही, मीटर लटके री, ओ का हालत है रे? ओ यार, वो ध्यान नी देता लाइटमैन। लाइटमैन कितनी ध्यान देता? वो तो मैं सुने। यो, बड़े तनखा ऑफिस तो दे रही है। ऑफिस दे रही है, पण वे ध्यान नी देता, देखे जाए, वो तो कई यूं सर, ट्राइबल एरिया में कुण बोलवा वाळो है? विद्युत विभाग में शिकायत की है? शिकायत तो नी की थी। विद्युत विभाग में शिकायत? ये तो फोन करबो करो रे, लिस्टिंग वे तो आवता नी है जो। यानी फोन थी संपर्क करे रिया ही, पण ये तक वणा रो खुलती नी ही, पण हमें खुली री, जरी आचो वे, जरी वणा कहूँ, ने हब्बर हाथों हाथ, मु तो कहूँ के बेदारम परो लगा दियो, ने जो वरसाद वो हवा ली, परियो थंबो, तो पूरी जिम्मेदारी विद्युत विभाग री वई, ने पूरी सरकार लई जिम्मेदारी, क्योंकि हादसा रा पूरा न्योता दे रिया है सरकार, ने थंबा पड़े रिया ने मीटर लटके रिया, सरकार लटके जो मीटर लटके रिया, हरम आवणी जोईजे अड़े सरकार ने, अटाला नेतोन, क्योंकि वोट जोईजे जरे धाई धाई पर आवे ने थंबा परी जरे रोवा फट दे ने आवे, पण जरे वो परवा ने जरे कदिये नी आवे, क्योंकि हरम आवणी जोईजे अड़े। ए भारे हको आप मीटर लटके इमे टीमो, डीपी है के कोई सफाई नी है, कोई अटे वेन आगती पागती वेन जाए, शॉर्ट आवे है के, कोई अटे मोरे है के, पण वणो रा डोरा खुलता नी है। एक नी ने तीन नी ने चार चार ने पांच पांच पोल अटे है वोका, पण वणो रो खुलती नी है। तो एक ज केवो चाहो, अरे खबर ने अतरे शेयर करो के वणो नेताजी रा कीरा परा थोड़ा हलके, की केवे नेताजी रा दिमाग में कीरा वरियो रही, वे थोड़ा परा हलकी के, तो मनकों रा थोड़ो भलो वई, ए थंबा सीधा परा वई, वोका वई, जो नवा लोग ने सीधा पकड़ी। ए मीटर लटके रिया है, जी कन नेताजी उदा लटके, जी कन मीटर लटके रियो है, पण वे सीधा कर कर वे जो के नी हकता, पण हमें नेताजी सीधा वेवा रो टेम आयो, नी तो वरसाद रो भुटको वई जे थे रोवा हर दिन आवे। जको अने खबर ने सबथी વધારે વધારે शेयर करो, विद्युत विभाग री ओख खोलो, सरकार री ओख खोलो, ने अने खबर ने शेयर करो। आप भारता था मारवाड़ी आवाज न्यूज चैनल, मु तो आदि सवारा परियार तो, ने अने चैनल ने सब्सक्राइब, लाइक, कमेंट ने करवा मत भूलजियो, ने अने खबर ने सबथी વધારે तो शेयर करजियो। जको मनकों री भलो वई थोड़ो।